अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सघन सुध नसूर जे घायल कीअं घारिन, पयल पासो पट तां वाढोड़ियल न वारिन, पर में पचन पिरियं लए हय हंजूं हारिन, सजण जे सारिन तन रोयो विहामे रातड़ी। भलारे बिठदड़नि जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थिए दुनिया जी कुंड कुड़च ताईं। जंहिंजा माग ॿुधी पियो उन्हनि मिनी महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 11 अक्टूबर 2025 छंछर जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे अवां जी ख़िदमत में हाज़िर अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जी तोजो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अवां जो मुर्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़च में जिते बि रहो सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जा खोड़ींदा रहो। शाल अवां जा ख़्वाब तइबीरनि सां लाऊं लही सघनि। साईं मुंहिंजा अॼु 11 अक्टूबर उन अज़ीम सियासतदान जो जनम ॾींहुं आहे जंहिं सॼी सभु जमार सिंध लाइ तबलीग कई। सिंध जी क़ौम परस्त सियासत में न सिर्फ़ु वॾो नालो आहे, पर हूअ सिंधी अदब जो वॾो नालो थी उभरियो। जी हा, सिंध जे क़ौम परस्त अॻुवाण अब्दुल वाहिद आरिसर जो अॼु जनम ॾींहुं आहे। सभ खां पहिरियां असीं खेसि भेटाउनि जा गुलाब आछींदासीं। सिंध जो क़ौम परस्त सियासतदान, तारीख़दान, अदीब अब्दुल वाहिद आरिसर 11 अक्टूबर 1949 ते ॻोठ उनड़ाबाद लॻ हासीसर रेलवे स्टेशन तालके उमरकोट में जाओ। संदसि वाल जो नालो जादू आरिसर हो, जेको हारपो कंदो हो। अब्दुल वाहिद आरिसर उमरकोट तालके जे ॻोठ साभे जे प्राइमरी स्कूल मां 5 दर्जा सिंधी पढ़िया। उन बाद मुख़्तलिफ़ मदरसनि, जिन में भेंडी शरीफ़ जो मदरसो, मदरसे हाशमिया सिजावल, मौलवी अब्दुल्लाही नुहाणी कैंगोरी तालका डिघड़ी वारे जो मदरसो, मदरसा मुफ्ताहुल उलूम हैदराबाद ऐं शाह वलीउल्लाह अकेडमी हैदराबाद शामिल आहिनि। अलामा ग़ुलाम मुस्तफ़ा कासमी बि संदसि उस्ताद रहियो। आरिसर साहिब ओरिएंटल कॉलेज हैदराबाद मां 1968 में मौलवी अरबी जो इम्तिहान पास कयो। हुनखे इब्तिदा खां वठी मुताले ऐं लिखण पढ़ण जो शौक़ु हो। 1966 में कैंगोरी मदरसे में पढ़ण दौरान रबीउल अव्वल जा 4 चंड उनवान सां पहिरियों मज़मून लिखियाई, जेको हफ़्तेवार हमदर्द मिरपुरख़ास में छपियो। संदसि ॿियो मज़मून 1968 दारे माहवार बादल हैदराबाद में लसानियात बाबति छपियो, जेको हुन मखदूम ग़ुलाम हैदर सिद्दीक़ी तरफ़ां डॉक्टर अलाना जे किताब सिंधी ॿोली जे बण बुनियाद ते कयल तनक़ीद जे जवाब तौरु लिखियो हो। आरिसर साहिब अदबी, मज़हबी ऐं सियासी मैदान में मौलाना अबुल कलाम आज़ाद, GM सैयद मौलाना उबैदुल्ला सिंधी ऐं मौलाना हुसैन अहमद मदनी खां मुतासिर रहियो। संदसि पहिरियों किताब मौलाना आज़ाद जे क़ौलनि ते मुश्तमिल जवाहिर आज़ाद 1970 में उर्दू में छपियो। 1972 में सिंधी में माहवार पैगाम जारी कयाई। हनफिया मस्जिद डोमण वाह रोड हैदराबाद में ख़तीब रहियो। 1973 में सिंध जे वज़ीर आला मुमताज़ अली भुट्टे जे दौर में संदसि छपियल मज़मून सिंध जो ॾहेसर दहशत गर्दन जे हुज़ूर में ते सरकार संदसि गिरफ़्तारी जा वारंट जारी कया ऐं आरिसर मस्जिद छॾे कुल वक़्ती सियासत में शिरकत कई। 1972 में GM सैयद तरफ़ां हैदर मंज़िल कराची में क़ाइमु कयल GA सिंध मुहाज़ जो बुनियादी मेंबर थियो। 1977 में GA सिंध मुहाज़ जी नए सिरे जोड़जक वक़्ति उनजो मरकज़ी ऑर्गेनाइज़र मुक़ररु थियो। 1990 ताईं GA सिंध मुहाज़ जो मरकज़ी ऑर्गेनाइज़र ऐं 1992 खां 1995 ताईं चेयरमैन रहियो। 1995 में GM सैयद जी वफ़ात बाद नए जुड़ियल GA सिंध क़ौमी मुहाज़ जो 1995 खां 1997 ताईं 1 साल ऑर्गेनाइज़र ऐं 2 साल चेयरमैन रहियो। सिंध में GM सैयद जे फ़िक्र पखिड़ण में अब्दुल वाहिद आरिसर अहम किरदारु अदा कयो। सिंध जी सियासत में अब्दुल वाहिद आरिसर ऐं हफ़ीज़ कुरैशी मशहूरु मुक़ररु मञा वञनि था। आरिसर साहिब जा केतिरा किताब छपिजी मंज़र आम ते आया, जिन में पिरह जो पैगाम, सदियुनि जो सदाऊं, GM सैयद, सर में सांझी वीर, टहकी निकता 2, क़ौमी तहरीक, वरिया वाहिरू, मिटी हाणा माण्हू, तुरम यात्रा, थी न मोहबत मात, माड़ी न मारे सकीन की, मुजीब ऐं भुटो, चांडोकियूं ऐं चेट, तकरीरूं,
क़ौमी तहरीक में रुकावटूं असां जीअं बि जिए को रूह जा रेला सिर जी सदा सुर में ऐं सच वॾो ॾोहारी आहे छपियल आहिनि। अब्दुल वाहिद आरिसर क़ौमी सियासत में वक़्त बेवक़्त जेल बि काटिया। हूअ पहिरियों भेरो 11 अप्रैल 1976 ते जेल में वियो, जितां सेप्टेम्बर 1977 में आज़ादु थियो। ॿियो भेरो अगस्त 1979 में जेल वियो ऐं जुलाई 1981 में आज़ादु थियो। टियों भेरो अक्टूबर 1992 में गिरफ़्तार थियो ऐं मार्च 1993 में आज़ादु थियो। ऐं चौथों भेरो 11 अगस्त 1999 ते हिकु हफ़्ते लाइ जेल वियो। थर जे हिन ग़रीब पोरे जे पुटु सियासतदान सियासत में पंहिंजो वक़ार ऐं इज़त बहाल रखी। अब्दुल वाहिद आरिसर 3 मई 2015 ते लाॾाणो करे वियो। तोड़ जो हूअ विछोड़ जो वरलाप ॾेई वियो, पर अॼु बि यादि कयो ऐं यादि रखियो वञे थो। हुन जिते पंहिंजूं तक़रीरूं छॾियूं आहिनि, उते ख़ूबसूरत तहरीरूं बि छॾियूं आहिनि। हूअ सिंध जी सियासत जो उहो रोशन सितारो हो जेको कॾहिं बि विसामी न सघंदो। अब्दुल वाहिद आरिसर खां कंहिं दोस्त पुछियो त साईं, तव्हां जेकॾहिं वफ़ात करे वञो त तव्हांखे कहिड़े हंधि दफ़न कयो वञे? अब्दुल वाहिद आरिसर कुझु देरि सोच में पइजी वियो ऐं वॾो साह खणी चयाईं त हूअं त सॼी सिंध पंहिंजी आहे, जिते चाहियो मूंखे दफ़न करे सघो था, पर सिर्फ़ु एतिरो ख़्यालु कजो, मूंखे एतिरो परे दफ़न कजो जो मुंहिंजी धीउ इंदिरा वटि एतिरो किरायो हुजे जो उते पहुची सघे। नाम्यारे क़ौम परस्त अॻवान अब्दुल वाहिद आरिसर बाबति ज़ुल्फ़ी चाचड़ लिखे थो, हाम हणंदड़ न त ज़मीनी हक़ीक़तूं सम्झी सघंदा आहिनि ऐं नई कामयाब सियासी अॻवान बणिजंदा आहिनि, न को वरी उन क़िस्म जी सलाहियत हर कंहिं में मौजूदु हुजे थी। सियासत में हाल या मुस्तक़बिल में के इज्तमाही फ़ाइदा या बहितर नतीजा हासिल करण ख़ातिर आर्ज़ी नुक़सान पिणु बर्दाश्त करणा पवंदा आहिनि, छो त कुझु नुक़सान बि फ़ाइदेमंद हूंदा आहिनि। के फ़ाइदनि जो नतीजो नुक़सान जी सूरत में बि साम्हूं ईंदो आहे। इन सिलसिले में साईं अब्दुल वाहिद आरिसर बि पंहिंजी ज़िंदगी में घणो कुझु भोॻियो, जंहिं दोस्तनि जो बेवफ़ायूं ऐं संदन गैर सियासी रवैया बर्दाश्त कया, जेको सिंध में लसानी फ़साद, क़ौमी तहरीक लाइ उघाड़ी तरार ऐं आबघात जीअं सम्झंदो हो। सदाईं इहो चवंदो रहंदो हो त असीं मुहाजिरनि खे सिंध मां निकारी ॾेई नथा सघूं। हूअ पार्टी पॉलिसी ऐं सियासी हिकमत अमली तहत मुहाजिरनि सां नरम गोशो रखंदो हो। संदसि ख़्यालु हूंदो हो त जेसिताईं सिंध में रहंदड़ मुहाजिरनि खे इहो अहसासु नथो थिए त खेनि सिंधियुनि ख़िलाफ़ु इस्तेमालु कयो पियो वञे, तेसिताईं असांखे साणनि सीनो सहण बदिरां हमेशह डर, दूर अंदेशी ऐं ज़िम्मेवाराना पॉलिसी इख़्तियार करणु घुरिजे। सिंध में केतिरा ई अहिड़ा माण्हू आहिनि जिन क़ौम परस्त सियासत मां ई पंहिंजी सियासी कैरियर जी शुरूआति कई ऐं सियासी कद काठ वधी वञण खां पोइ विकामजी विया। सिंध ऐं क़ौम खे ख़ुशहाल ॾिसण जी ॻाल्हि कंदड़नि लाइ सिंध फ़क़्ति संदन घर ऐं क़ौम ॼण त घर जा भाती साबित थिया, जिन जी ख़ुशहाली बाद से या त सियासत खां किनारो करे विया या वरी आसान ऐं आमदनी वारो दग वरिताऊं। पर अब्दुल वाहिद आरिसर क़ौम परस्त सियासत जो उहो ईमानदार ऐं अणथक अॻवान हो जेको हर सूरत में मक़सद सां मुख़लिस रहियो ऐं मुक़दस मक़सद जी हासिलात लाइ पंहिंजी सॼी ज़िंदगी सर्फ़ करे छॾियाईं, जंहिंखे ग़ुरबत, तंगदस्ती, मसइला, मजबूरियूं कॾहिं बि मुझाए मजबूर ऐं बेवस करे न सघियूं। अब्दुल वाहिद आरिसर सियासी मैदान में पाण मल्हायो। हुन तक़रीबन 35 खनि किताब ऐं सवें मज़मून लिखी सिंधी अदब जी मिसाली ख़िदमत पिणु कई। संदसि सियासी अदबी सफ़र में जेके बि लिखणियूं आहिनि उहे पढ़ण वटि आहिनि, नौजवाननि लाइ उत्साह जो सबबु बणियल आहिनि। नसर लिखण जो निरालो अंदाज़, जंहिंमें गज़ब जी रवानी, शाइराणो मिज़ाज ऐं मज़ो मौजूदु हुजे थो। वणंदड़ ऐं शानदार तशबीहूं, इश्तिहारनि जो ख़ूबसूरत इस्तेमालु पढ़ंदड़ खे लिखण जे सहर में लही गुम थी वञण ते मजबूर कंदो आहे। जॾहिं मूंखे ख़बर पई त आरिसर साहिब खे राजपूताना इस्पताल हैदराबाद मां लियाकत नेशनल इस्पताल कराची मुंतक़िल कयो वियो आहे त पहिरीं मई ते आउं ऐं मुंहिंजा 2 दोस्त सागर सेंदड़ो ऐं सारंग सागर मंगी गॾिजी संदसि तबियत मालूम करण लाइ वियासीं।
जीअं ई कमरे जो दरवाज़ो खुलियो ऐं असां अंदरि दाख़िल थियासीं त असां नौजवाननि खे ॾिसी संसो कोमाणियल चहिरो टिड़ी पियो ऐं मुरकी ॾिनाई। हूअं त उनखां अॻु मुंहिंजो साणस कहिड़ी मुलाक़ातूं थियल हुयूं, फ़क़्तु इहो अंदाज़ो करण लाइ मूं पंहिंजो तारीफ़ करायो त साईं बीमारी में सुञाणप जी सघ रखे थो या न। मूं पंहिंजो नालो ॿुधाईंदे खेसि चयो, साईं कश्मीर शहर खां आयो आहियां त हिकदमि कश्मीर जे सियासी दोस्तनि जा नाला खणणु शुरू कयाई। ईअं ई शिकारपुर जे दोस्त खां शिकारपुर ऐं नसीराबाद वारे खां नसीराबाद जे दोस्तनि जा बाक़ाइदा नाला खणी उनजी ख़ैर ख़ैरियत मालूम कंदो रहियो। संदसि सिरांदी खां 4 किताब रखियल हुआ, जंहिं लाइ ॿुधायो वियो त उन्हनि मां 2 किताब हिकु राति में पढ़ी पूरा कयाई। एतिरो मुतालो को सेहतमंद शख़्स बि मुश्किल सां कंदो हूंदो। मौत जे बिस्तरे ते हूंदे बि संगत खे सारण वारो फ़क़्तु आरिसर ई थी सघे थो। असांखे कुझु किताबनि जा नाला ॿुधाईंदे चयाईं त इहे किताब वठी ॾेई वेंदा। असां हिकु ॾींहुं छॾे ॿिए ॾिहाड़े यानी 3 मई ते खेसि घुर्बल किताब खणी वञण जो फ़ैसिलो कयो, पर उन ॾींहुं साझर खां ई दोस्तनि जा मैसेज अचणु लॻा, जंहिंमें आरिसर साहिब जे विछड़ी वञण जी अफ़सोसनाक ख़बर हुई। हीअ असीं नामियारे सियासतदान को प्रस्त अॻवान अब्दुल वाहिद आरिसर खे संसद जनम ॾिहाड़े ते भेटाउनि जा गुलाब पेश करे रहिया हुआसीं। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। साईं मुंहिंजा जरगन जो अहिड़ो जहान आबाद आहे जंहिं ख़िलाफ़ कार्रवाई त थींदी न आहे, पर घोटकी ज़िले में हाणे जॾहिं कारोकारी जरगा कारोबार बणिजी विया आहिनि, तॾहिं का हिकु अधु कार्रवाई थिए थी त यकीनन उहो वॾो अमल आहे, पर उहो बि तॾहिं थिए थो जॾहिं रिपोर्टूं मंज़र आम ते अचनि थियूं। नाइंसाफ़ी ख़िलाफ़ु केरु दाहे थो, पोइ बि इख़्तियारियूं ॾिसंदियूं आहिनि त जरगा कंदड़ धुरियूं ताक़तवर त न आहिनि। जेकॾहिं के ख़ासि ताक़तवर न हूंदा आहिनि त उन्हनि ख़िलाफ़ु ज़रूरु केस दाख़िल कबो आहे ऐं गिरफ़्तारियूं बि मंज़र आम ते अचणु लॻंदियूं आहिनि। घोटकी में कारोबारी जे जरगनि ते नोटिस वरितो वियो। 9 जरगाई वॾेरनि ऐं 5 औरतुनि खे कारो करार ॾींदड़ जवाबदारनि समेत 17 ॼणनि ख़िलाफ़ यारूलुंड थाणे ते सरकार जी फ़रियाद ते केस दाख़िल कयो वियो। खरोही वारे इलाइक़े में जरगाई वॾेरनि 5 औरतुनि, जिन में मस्मात फरीदा शर, नादिया शर, आसमा शर, आयशा शर ऐं सखीजा शर खे कारोकारी करार ॾियण जा यूसी चेयरमैन रोशन शर जे उताक ते ग़ैरक़ानूनी जरगा कया हुआ। इल्ज़ाम हेठि आयल धुरियुनि खे हथियारनि जे ज़ोर ते घुराए हिकु धुर मथां 20 खां 25 लख कारह चटी विधी वई। केस में रोशन शर, ज़बरो शर, अहमद ख़ान शर, मीर हसन शर, अली हसन शर, अब्दुल्ला शर, सहतो शर ऐं नवाब शर खे जरगाई भोतारनि तौरु जवाबदार नामज़द कयो वियो आहे, जॾहिं त अहमद शर, ग़ुलाम मुस्तफ़ा शर, सचल शर, जमाल शर ऐं अलाह वधायो खे पिणु केस में जरगाई तौरु जवाबदार नामज़द कयो वियो आहे, जॾहिं त ज़ालूं कारियूं करार ॾींदड़ जवाबदारनि ज़ाहिद शर, वाजिद इरशाद ऐं ग़ुलाम नबी खे पिणु केस में नामज़द कयो वियो आहे। चइनि जरगाई भोतारनि मीर हसन शर, अली हसन शर, ज़बरो शर ऐं अब्दुल्ला शर खे गिरफ़्तार करे उन्हनि खे जेल पिणु मोकिलियो वियो आहे, जॾहिं त खरोही वासी मस्मात प्यारी शर वारसनि समेत SSP ऑफिस आॾो ऐं प्रेस क्लब में एहतजाज कयो हो। धीअ खे कारह इल्ज़ाम हेठि जरगे बाद गुम करण जो इल्ज़ाम बि मढ़ियो हुआईं। जरगे जी मुतासिर धुर जे एहतजाज ऐं दाइण खां पोइ इख़्तियारियूं हरकत में आयूं, जॾहिं त गिरफ़्तार थियल इहा दावा करे रहिया हुआ त असांखे फासायो वियो आहे, असां को बि जरगो नाहे कयो, असांखे का ख़बर ई न आहे, असां मथां कारोकारी जरगा साबित थियनि त असांखे सज़ा ॾिनी वञे। मञूं था त जरगाई वॾेरनि ख़िलाफ़ु कार्रवाई चङो अमल आहे, पर कानून सभिनी लाइ बराबरि हुजणु खपे। उन्हनि बासर ज़िमेदारनि ख़िलाफ़ु बि कार्रवाई थियणु खपे जेके जरगनि जे जहान में खूननि जा खून लोढ़ींदा रहिया आहिनि। सकरंड में मासूम ॿारड़ी हीर बागड़ी जो बेरहमानो क़त्ल ऐं पुलिस पारां जवाबदार खे मुक़ाबले में मारण वारी दावा केतिरा ई सवाल उथारे रही आहे।
सियासी समाजी धुरनि पारां पुलिस मुक़ाबले जी अदालती जांच जो मुतालबो पिणु कयो पियो वञे। हीर बागड़ीअ जे क़त्ल वारे वाक़े ते राजकुमार ओड लिखे थो, सकरण जी असगर कॉलोनी में अगवा ऐं बाद में बेदर्दी सां क़त्ल थियल मासूम न्याणी हीर बागड़ी जो अलमियो न रुॻो हिकु न्याणी जी हयाती जो अंत आहे, पर सिंध जे मुआशरती बेहसी, पुलिस जी नाअहली, अदालती निज़ाम जी सुस्त रफ़्तारी ऐं हुकूमती बेध्यानी ते बि सख़्तु सवाल उथारे थो। हीर जे गुम थियण खां पोइ क़त्ल ताईं जो सफ़र ऐं पोइ इंसाफ़ जी तलाश हिकु समाजी अलमे जी शक्ल इख़्तियार करे चुकी आहे। मासूम हीर जी जे वालिद लालू बागड़ी जी फ़रियाद ते सकरण थाणे ते केस बि दाख़िल कयो वियो। जांच दौरान पुलिस ॿुधायो त मुख्य जवाबदार हीर जो वेझो माइट ओम प्रकाश बागड़ी पुलिस मुक़ाबले में मारिजी वियो। जवाबदार वटां न्याणी जो सोन जो वालियूं हथ अचण जी दावा पिणु कई वई। पुलिस CCTV फुटेज जे आधार ते जवाबदार जी सुञाणप करे ऑपरेशन शुरू कयो, पर केतिरनि ई समाजी हलकनि पारां उन पुलिस मुक़ाबले ते शक जो इज़हार कयो वियो आहे। केतिरनि ई धुरियुनि जो चवणु आहे त जवाबदार खे इंसाफ़ जे कटहरे में आणण बदिरां मुक़ाबले में मारण सां असल हक़ीक़तनि ते पर्दो विधो वियो आहे। पुलिस पोस्टमार्टम रिपोर्ट जी गैर मौजूदगी, सहूलियतकारनि जी ॻोल्हा में सुस्त रफ़्तारी ऐं हुकूमती सतह ते ख़ामोशी मुतासिर ख़ानदान लाइ वधीक अज़ियत जो सबबु बणिजी रही आहे। मुख़्तलिफ़ सियासी समाजी इंसानी हक़नि जे तनज़ीमुनि मुतालबो कयो आहे त केस जी अदालती जांच कराई वञे, कानून में ॿारनि जे तहफ़्फ़ुज़ लाइ सख़्तु तब्दीलियूं आंदियूं वञनि, पुलिस खे हसास केसनि में तरबियती सलाहियत ॾिनी वञे, सहाफ़त खे हक़ीक़तनि ते ॿधल रिपोर्टिंग लाइ आज़ादु माहौल मुहैया कयो वञे। हीउ केस रुॻो पुलिस फ़ाइल जो हिकु नंबर न आहे, बल्कि हिकु मासूम न्याणी जे सदाउनि जो मंज़रनामो आहे, जंहिंखे न रियासत बचाए सघी न समाज। क़ातिल जे मारिजी वञण सां कानून बंदि नथो थिए, कानून तॾहिं जहिड़ो रहंदो जॾहिं निज़ाम सोच ऐं रवैयो तब्दील थींदो। इहो सवाल अञा ताईं बाक़ी आहे त छा असीं सिर्फ़ु एहतिजाज मातम ऐं बयान ते महदूद रहंदासीं या सचपच तब्दीली लाइ सजीदा कोशिश कंदासीं। हीर जे क़त्ल बाद शहरी सियासी समाजी इंसानी हक़नि जे तनज़ीमनि पारां हुकूमती कारकर्दगी ते सख़्तु तनक़ीद कई वई आहे। मुख़्तलिफ़ NGOs पारां ॿारनि जे तहफ़्फ़ुज़ बाबति क़ानूनी सुधारनि, स्कूलनि ऐं कम्यूनिटीज़ में शऊर आगाही मुहिम जी ज़रूरत ते ज़ोर ॾिनो वियो आहे। हीउ केस सिर्फ़ु हिकु रिपोर्ट न, पर हज़ारे मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल, तहफ़्फ़ुज़ ऐं समाजी बेहसी जी अकासी करे थो। क़ातिल जे मारिजी वञण सां इंसाफ़ मुकमिल नथो थिए जेसीं हुकूमत अहिड़नि वाक़िअनि जे बुनियादी सबबनि ते ध्यानु ॾेई कानून, पुलिस, अदलिया ऐं तालीम खे हिकु मक़सद लाइ हम आहंग न करे। इंसाफ़, तहफ़्फ़ुज़ ऐं इज़तदार ज़िंदगी सवाल ई आहे। छा हीर आख़िरी न्याणी हूंदी या निज़ाम जी ख़ामोशी अहिड़नि वाक़िअनि खे रोज़ जो मामूल बणाईंदी? हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं राजकुमार ओड जो लिखियल लेख। अव्हां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। इंडस डेल्टा जी तबाही बाबति कवि शंकर पंहिंजे ख़ूबसूरत लेख में लिखे थो, सिंध जो डेल्टा जेको सदियुनि जे कुदरती अमल जो शाहकार आहे, उहो डेल्टा हिमालय जे बर्फ़ानी ग्लेशियरनि मां निकिरंदड़ दरिया जे पाणी सां ठहियो आहे। उहो दरिया जेको लद्दाख, गिलगित बल्तिस्तान, ख़ैबर पख्तूनख्वा ऐं पंजाब मां थींदो सिंध जे दिलि मां गुज़रे ज़िले ठठे में पंहिंजी आख़िरी मंज़िल अरबी समुंड में वञी मिले थो। 50 मिलियन साल अॻु जॾहिं प्लेटूं टकरायूं त हिमालय वजूद में आयो, सिंधु दरिया जो निज़ाम ठहियो। 25 मिलियन साल अॻु डेल्टा पंहिंजी मौजूदा शक्ल इख़्तियार कई, जेको हर साल 180 बिलियन क्यूबिक मीटर पाणी ऐं 400 मिलियन टन मिटी सां ज़रख़ेज़ रहंदो हो। उहे वसीला तमर जे ॿेलनि, माहिगीरी ऐं ज़राए जो बुनियादु हुआ। 1833 ईस्वी में उनजी एराज़ी 12,900 चौरस किलोमीटर हुई, पर गुज़िरियल 17 वरहनि में इंसानी मुदाख़िलत, बेध्यानी, हुकूमती नाअहली उनखे तबाही जे किनारे ते पहुचाए छॾियो आहे। डेल्टा जी तबाही 19वीं सदी जे आख़िर खां शुरू थी, पर 20वीं सदी में उहा शिदत इख़्तियार करे वई। 1890 खां पंजाब में आपाशी निज़ाम सबबु हेठें वहकरे में पाणी घटि थियो। 1883 खां समुंड
जो सिल्ट वारो पाणी ज़मीन जे कटाव ऐं डेल्टा खे मुतासिर कंदो रहियो, जंहिंसां उन जी एराज़ी 92% घटिजी सिर्फ़ु 1000 चौरस किलोमीटर रहिजी वई। सखर बैराज 1932 में ठहियो ऐं कोटड़ी बैराज 1955 में ठाहियो वियो। इन्हनि बैराजनि जी तइमीर पाणी जी खोट खे वधीक संगीन बणाए छॾियो। 1976 में तरबेला ठहियो ऐं मंगला 1967 में वजूद में आयो। इन्हनि डेमनि पाणी खे रोके छॾियो, जंहिंसां डेल्टा ताईं पहुचंदड़ सालियानो पाणी 43 बिलियन क्यूबिक मीटर ऐं मिटी 100 मिलियन टन ताईं महदूद थी वई। 1990 वारे ॾहाके खां सैलेंटी यानी नमकियात 70% वधी वई ऐं तमर जा ॿेला 6 लख हेक्टर मां घटिजी 1,58,500 हेक्टर ताईं रहिजी विया। इंडस वाटर ट्रीटी 1960 तहत 2 दरिया भारत खे ॾिना विया ऐं पाकिस्तान अंदरि डाउन स्ट्रीम पाणी खे ज़ाया सम्झण वारी सोच डेल्टा खे नज़रअंदाज़ करे छॾियो। आबहवा जी तब्दीली, आलूदगी ऐं गैर क़ानूनी काठ जी कटाई बि तबाही में इज़ाफ़ो कयो। डेल्टा जी तबाही सां माहौलियाती निज़ाम तबाह थी वियो। तमर जा ॿेला जेके समुंड जे तूफ़ाननि खां तहफ़ुज़ ॾियनि था ऐं कार्बन जज़ब कनि था, 80% घटिजी विया। उन सां गॾु केकड़ा ऐं मच्छी जे नसलनि जो ख़ात्मो पिणु थींदो रहियो। समुंड जे लूण वारे पाणी जी दरअंदाज़ी ज़राइत खे तबाह करे छॾियो ऐं ज़मीनी पाणी लूणदार थी वियो, जंहिंसां पीअण जो पाणी नायाब थी वियो। लॻभॻि 12 लख माण्हू बेघर थिया, 90,000 खां वधीक लॾे चुका आहिनि ऐं 120 ॻोठ ख़ाली थी विया आहिनि। माहीगीरनि ऐं हारियुनि जी मैशत तबाह थी वई आहे। गुरबत वधी वई आहे। ख़ुराक जी खोट ऐं सिहत जा मसइला आम थी विया आहिनि। माहौलियाती असर बि इंतिहाई संगीन आहिनि। समुंड जे लूण वारे पाणी जी दरअंदाज़ी ज़राइत खे नामुमकिन बणाए छॾियो आहे। तमर जी घटिताई सां कार्बन जज़ब करण जी सलाहियत बि घटिजी वई आहे, जेका आबहवा जी तब्दीली खे तेज़ करे रही आहे। इंडस डोल्फिन समेत सामुंडी हयाती ख़तरे में आहे। समुंड जी सतह में हर साल 8 खां 10 मिलीमीटर इज़ाफ़ो थी रहियो आहे, जंहिंसां डेल्टा आहिस्ते आहिस्ते सुकड़जी रहियो आहे ऐं ईंदड़ 20 खां 30 वरहनि में मुकमल ख़तमु थियण जो ख़तरो आहे। उहे असर न रुॻो मक़ामी पर इलाइक़ई आबहवा ते बि असरअंदाज़ थी रहिया आहिनि, जहिड़ोकि ॿोॾियुनि में मुसलसिल वाध थी रही आहे। सिंध हुकूमत 2010 में तमर खे महफ़ूज़ क़रार ॾियण लाइ इंडस इनिशिएटिव शुरू कयो, जंहिं 1 मिलियन हेक्टर ॿीहर आबाद कयो ऐं 25 मिलियन हेक्टर ताईं वाह जो मनसूबो आहे। WWF सिंध फॉरेस्ट डिपार्टमेंट ऐं मक़ामी बिरादरियुनि सां गॾु 2025 ताईं तमर वधाइण ते कमु जारी रहियो। गॾियल क़ौमनि जे प्रोजेक्ट तहत फिशर फोरम ऐं ॿिनि एनजीओज़ डेल्टा जी बहाली ते ध्यानु ॾियणु शुरू कयो आहे। डेल्टा ब्लू कार्बन प्रोजेक्ट, जेको 2015 खां सिंध हुकूमत सां गॾु 2075 ताईं जारी रहंदो, 3,50,000 हेक्टर ते तमर खे ॿीहर आबाद करे रहियो आहे। 2025 ताईं 1,06,024 हेक्टर ते तमर जा ॿेला ऐं 110 मिलियन ॿिया वण लॻाया विया आहिनि, जंहिंसां रोज़गार पैदा थियो ऐं पाणी, सिहत ऐं तालीम जूं सहूलियतूं बहितर थियूं आहिनि। बहरहाल बहाली जो दारोमदार कोटड़ी हेठि वहंदड़ पाणी ते आहे। फ़िलहालु कोटड़ी बिराज ते पाणी जी आमद 2,90,261 क्यूसेक ऐं उतां निकासी 2,70,806 क्यूसेक आहे, पर डाउन स्ट्रीम पाणी सालियाना सिर्फ़ु 10 बिलियन क्यूबिक मीटर ताईं महदूद आहे। सेप्टेंबर 2025 में ॿोॾ सबबि पाणी 3,76,118 क्यूसेक ताईं पहुतो, पर उहो आरज़ी हो। माहिरनि मूजिबि डेल्टा खे घटि में घटि 107 बिलियन क्यूबिक मीटर पाणी ऐं 193 मिलियन टन मिटी हर साल घुर्बल आहे। ॿी सूरत में तमर जा वण सुकी वेंदा ऐं सभु मनसूबा नाकाम थी वेंदा। इंडस डेल्टा जी बहाली माहौलियाती ऐं इंसानी हक़नि जो सवालु आहे। जेकॾहिं फौरी क़दम न खयां विया त हीउ कुदरती विरसो हमेशह लाइ ख़तमु थी सघे थो। हेठिएं वहिकरे में पाणी जी बहाली, तमर जे तहफ़ुज़ ऐं मक़ामी माण्हुनि जी हिमायत लाज़मी आहे त जीअं हीअ अजीब
फितरी तोहफ़ो ॿीहर ज़िंदा थी सघे। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं कवि शंकर जो लिखियल ख़ूबसूरत लेख। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं त अव्हीं ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अव्हां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में मालूमात जा अणखुट ख़ज़ाना हूंदा आहिनि। असीं माज़ी जे झरोकनि में झाती बि पाईंदा आहियूं त हाल जो अहवाल बि अव्हां सां वंडींदा आहियूं। असीं चाहियूं था त हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अव्हां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। हीउ इदारो पंहिंजी मदद पाण तहत हली रहियो आहे। माली मुश्किलातुनि बावजूदि असीं रेडियो जी नशरियात खे 24 कलाक नशर कंदा रहूं था। उन सां गॾोगॾु वॉइस ऑफ सिंध वेब टीवी पिणु सिंध समेत दुनिया जे मसरूम माण्हुनि जो आवाज़ पिणियल आहे। असीं चाहियूं था त हीउ इदारो पंहिंजे पेरनि ते बीही पाण भरो थी सघे, जंहिं लाइ असांखे अव्हां जी ज़रूरत आहे। अव्हीं असांजी इश्तिहारनि जी मद में मदद करियो त जीअं असीं पंहिंजे नशरियात खे जीअं जो तीअं न सिर्फ़ु जारी रखी सघूं पर अञा बि वधीक बहितर बणाए सघूं। साईं मुंहिंजा पाण वेसर जे वर चढ़ी घणो कुझु विसारे छॾींदा आहियूं। पाण माज़ी मां सबक़ बि न आहियूं सिखंदा ऐं पाण सां हमेशह हुकुमरान दोखो करे वेंदा आहिनि। पाण वोट ॾियण महिल कॾहिं सोचींदा ई न आहियूं। पाण खे इहा बि ख़बर नाहे त वोट जो असल तरीक़ेकार छा हुजणु खपे। वोट विझण जो बिल्कुलु सही तरीक़ो। जी हा, असीं अव्हां जे समातनि जी नज़र करियूं था नाम्यारे कहाणीकार ऐं लेखक अमर जलील जो लिखियल लेख। तोड़े जो हीउ लेख घणो अॻु जो लिखियलु आहे पर हालतूं अॼु बि साॻियूं आहिनि ऐं अॼु बि इन्हनि नुक़्तनि ते ग़ौर करणु ऐं अमल करण जी ज़रूरत आहे। जी हा, अमर जलील पंहिंजे ख़ूबसूरत लेख में लिखे थो, ईंदड़ चूंडूं पाकिस्तान जी तारीख़ जूं अहम तरीन चूंडूं आहिनि। हिननि चूंडनि खां पोइ नेकी बदी ते ग़ालिब ईंदी, रोशनी ऊंदहि खे भॼाए कढंदी। हिननि चूंडनि में आम चूंडनि वांगुरु को बि वॾेरो चौधरी मल्क ऐं सरदार हिसो न वठंदो, पर जेकॾहिं हिसो वरिताईं त बदबख़्त पंहिंजी ज़मानत ज़ब्त कराए वेंदो। हिन दफ़े चूंडनि में अव्हां जहिड़ा मलंग ऐं मोलाई बीहंदा ऐं खटंदा। चूंड खटण खां पोइ अव्हां जी काया पलटे छॾींदा, अव्हां खे खिलणु सेखारींदा, अव्हां जे लाइ खूह पोखाईंदा ऐं वण खोटाईंदा। जीअं त पाण अकुल में अकाबर हूंदा, तंहिं करे अव्हां खे पढ़णु लिखणु सेखारींदा ऐं अव्हां खे ऐं अव्हां जी आल औलाद खे समन जी सुती ॾींदा। पब्लिक सर्विस कमीशन मां चटाभेटी में कामयाबु थियल डिप्टी कमिश्नर ऐं SSP आला तालीम याफ़्ता नाज़िमनि जे हथ हेठां कमु कंदा ऐं संदनि इशारनि ते हलंदा। थाणनि जा बेताज बादशाह यानी SHO बि नाज़िमनि जी मर्ज़ी मुताबिक़ कमु कंदा। हिकु ज़बरदस्त सियासी ऐं समाजी इनक़लाब अव्हां जे दर ॿाहिरां अची बीठो आहे। ग्रेस रूट लेवल यानी गाह जो पाड़ ताईं थींदड़ चूंडनि खां पोइ अव्हीं पंहिंजो हर कमु उते जो उते तड़े खड़े कराए सघंदा। अव्हीं पंहिंजे इलाइक़े में स्कूल ऐं इस्पताल खोलाए सघंदा। ॻोठनि खां शहरनि ताईं रोड ठाराए सघंदा। बिजली गैस ऐं पीअण लाइ साफ़ पाणी ॻोठनि ताईं आणे सघंदा। इंटरनेट ऐं सैटेलाइट ज़रिए अव्हीं ॿाहिरीं दुनिया सां राब्तो क़ाइमु करे सघंदा। कूड़ खे सच खां ऐं सच खे कूड़ खां अलॻि करे सघंदा। अव्हीं जेके कम चाहींदासीं समूरा कम नाज़िम मार्फत करे सघंदा। को बि नाज़िम बदनाम MNA ऐं MPA वांगुरु अव्हां खां न लिकंदो, न छुपंदो, न ई अंजाम करे फिरी सघंदो। कंहिं बि सूरत में नाज़िम अव्हां खे गोहियूं न ॾींदो। जीअं तव्हां पंहिंजो क़ीमती ऐं बेबहा वोट ॾेई नाज़िम खे चूंडींदा, तंहिं करे नाज़िम अव्हां लाइ ॿधो बानो साबित थींदो। गाह जी पाड़ ते थींदड़ चूंडनि खां पोइ अॻूणो मुदे ख़ारिजी फ़रसूदा सियासी ऐं समाजी निज़ाम बदिलजी वेंदो। हिकु नएं दौर जो आगाज़ थींदो जंहिं में को बि तपेदार ऐं मुख़्तियारकार अव्हां खां रिश्वत वसूल न कंदो।
रेल में सीट वठण लाइ अव्हांखे ख़र्ची ॾियणी न पवंदी। बिजली, गैस, पाणी, फ़ोन कनेक्शन लाइ अव्हांखे सुपरवाइज़र जो खीसो गरम करणो न पवंदो। इलाज लाइ अस्पताल में को बि अव्हां खां उघड़ न कंदो। अव्हांजो हर जाइज़ कमु रिश्वत खां सवाइ थी सघंदो। सभ खां वॾी ॻाल्हि त को बि पुलिस जो सिपाही अव्हांजी पग लाहे न सघंदो। को बि उघाड़ो करे थाणे ते लितरण सां कुटे न सघंदो। को बि SHO या सब इंस्पेक्टर वण सां उबतो लटकाए अव्हां खां धाड़ियल हुअण जो एतराफ़ कराए न सघंदो। सभु कुझु ठीकु थी वेंदो। खूह पोखबा ऐं वण खोटबा। ईंदड़ अहम तब्दीली खे हथां निकिरण न ॾियो। इनकलाब बार बार दर न खड़काईंदो आहे। तंहिं करे गाह जी पाड़ ते थींदड़ चूंडनि लाइ भरपूर तयारी करियो। पंहिंजे नसीब जा बंदि थियल दर खोले छॾियो। हाणे अचो त अव्हांखे सम्झायां त गाह जी पाड़ ते थींदड़ चूंडनि में वोट कीअं ॾिजे ऐं वोट ॾियण जो बिल्कुलु सही तरीक़ो कहिड़ो आहे। गौर सां पढ़िजो ऐं हींव सां हंडाइजो। इलेक्शन वारे ॾींहुं सभ खां अॻु अव्हांखे निंड मां सुजाॻ थियणो पवंदो। इहो ज़रूरी आहे, छो जो सुतल माण्हू वोट ॾियण जे क़ाबिल न हूंदो आहे। हू फ़क़्ति ख़्वाब ॾिसी सघंदो आहे। वोट ॾियण लाइ अव्हांखे निंड मां जाॻणो पवंदो। निंड मां जाॻण खां पोइ अव्हांखे पक करणी पवंदी त तव्हां खैरनि सां 18 सालनि जा थिया आहियो या न थिया आहियो। इहो कमु अव्हांखे हथ मुंहुं धोअण ऐं ॾंदण करण खां अॻु करणो पवंदो। चूंडण वारे ॾींहुं में जेकॾहिं 17 साल 364 ॾींहं 23 कलाक ऐं 59 मिंट जा हूंदो तॾहिं बि वोट ॾेई न सघंदो। वोट ॾियण लाइ 18 सालनि जो हुअणु लाज़मी आहे। अव्हीं जेकॾहिं 18 सालनि जा न थिया आहियो त पोइ हथ मुंहुं धोअण ऐं ॾंदण करण जी तकलीफ़ न कजो। निंड मां जाॻण खां पोइ वरी पासो मटाए सुम्ही पइजो ऐं खोंघरा हणिजो। अव्हांजे जाॻण सां न कंहिंजो ॿेड़ो तरंदो, न कंहिंजो ॿेड़ो ॿुॾंदो। निंड मां जाॻण खां पोइ अव्हांखे जेकॾहिं पक हुजे त अव्हीं खैर सां 18 सालनि जा आकिल ऐं बालिग़ थी चुका आहियो त पोइ पोलिंग स्टेशन वञी पंहिंजो बेबाह वोट विझण जी तयारी कजो। पर उन खां अॻु अव्हांखे हथ मुंहुं धोअणो, ॾंदण करणो पवंदो। जेकॾहिं चाहियो त तव्हीं वेझी बि सघो था, पर वेझण लाइ अव्हांखे पाण जी ज़रूरत पवंदी। पाण जो मामिलो सूबनि जे विच में अञा ताईं तइ न थियो आहे। तंहिं करे बहितर आहे त वेझण खां सवाइ पोलिंग स्टेशन वञी वोट विझण जी भरपूर तयारी करियो। पोलिंग स्टेशन ॾांहुं उसण खां अॻु पक कजो त अव्हां वटि शनाख़ती कार्ड आहे या न आहे। जेकॾहिं न आहे त पोइ पोलिंग स्टेशन न वञिजो, मुफ़्त में मारिजी वेंदो। सुञाणप कार्ड अव्हांजी शनाख़्त आहे। कार्ड खां सवाइ अव्हांजी का सुञाणप कोन्हे। कार्ड खां सवाइ न अव्हांजो को ओड़ो आहे, न पाड़ो आहे, न शहर आहे, न सूबो आहे ऐं न ई को मुल्क आहे। कार्ड खां सवाइ अव्हीं पंहिंजे वतन में अजनबी ऐं ओपरा आहियो। अव्हांजो को नालो कोन्हे। शनाख़ती कार्ड ते लिखियलु नंबर अव्हांजो नालो आहे, अव्हांजी सुञाणप आहे। अव्हां भले पंहिंजे पीउ ॾाॾे परॾाॾे खां वठी पोलिंग स्टेशन वञो। पंहिंजे हथनि पंहिंजे हुअण जो जहिड़ो जाॻंदो सबूत ॾियो। पंहिंजी शनाख़्त ते शाहिदी ॾियारियो, पर पोलिंग ऑफिसर अव्हांखे वोट विझण न ॾींदो। अव्हीं भले कंहिं पाड़ेसरी या शहर जा न हुजो, पर अव्हां वटि जेकॾहिं 50 रुपयनि में ख़रीद कयल शनाख़्ती कार्ड आहे त पोइ पोलिंग ऑफिसर अव्हांखे वोट ॾियणु ॾींदो। हिन दफ़े बैलेट पेपर ते 5-6 रंगीन खाना ठहियल हूंदा। के खाना नीरा, के पीला, के सावा, के ॻाढ़ा ऐं के वाङणा ऐं अछा हूंदा। दुनिया में अनेक माण्हुनि खे ख़बर न हूंदी आहे त हू ॼाए ॼम खां रंगनि जे मामले में अंधा यानी कलर ब्लाइंड हूंदा आहिनि। तंहिं करे माहिर डॉक्टर खां अखियुनि जो मुआइनो कराइणो पवंदो। जेकॾहिं अव्हीं कलर ब्लाइंड आहियो त पोइ महिरबानी करे पोलिंग स्टेशन जो मुंहुं न कजो। मुननि में मुंहुं विझी फ़िक्र फरी खणिजो ऐं माठ में मुतालो कजो। उमेदवारनि चूंडण लाइ निशान अलाट कराए छॾिया आहिनि। मुख़्तलिफ़ निशान ते ठपा हणण खां अॻु अव्हांखे मुख़्तलिफ़ निशाननि में वाज़े फ़र्क़ खे महसूसु करण लाइ पंहिंजी सलाहियत ते भाड़णो पवंदो। अव्हांखे गोभी जो गुल ऐं गुलाब जे गुल में फ़र्क़ु महसूसु करणो पवंदो। रिढ जी खल पातल बघड़ खे सुञाणणो पवंदो। गॾहिं घोड़े में फ़र्क़ु महसूसु करणो पवंदो। इहो तमामु ज़रूरी आहे, वरना अव्हां दांगी बदिरां तए ते ठपो हणी छॾींदा। आख़िर में अहम ॻाल्हि, बैलेट पेपर ते ठपा हणण खां अॻु अव्हांजे अंगूठे ते निडंदड़ कारी मस हणी छॾींदा। भुल विचां बि मस लॻल अंगूठो नेरड़ ताईं न खणी वञिजो। नेरड़ ते लॻल दाग़ क़यामत ताईं न लहंदो आहे। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नामियारे लेखक ऐं कहाणीकार अमर जलील जो ख़ूबसूरत लेख। अमर जलील जे हिन ख़ूबसूरत लेख सां अॼोके प्रोग्राम जा समूरा रंग हवाउनि में विखरी चुका।
पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देस परदेस सारा वसन, कॾहिं सींद सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाए अचनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।